सेहत के लिए दौड़ना पड़ता है बाबा। हाँ, 5 किलो वेट कम करे हँव। हाँ। व्यायाम करके मस्त। 65। 65। 65 किलो हँव भाई। अतना वजन हे, 75 किलो हे मोर वजन। मोर छत्तीसगढ़ी चैनल में संगवारी हो, आप मन के स्वागत हे। आज बिहनिया बिहनिया ले घूमे बर आए हँव, अउ बिहनिया बिहनिया ले घूमे के मजा ही अलग लगथे, काबर कि रात भर के सोए सोए हाथ गोड़ चंगोरे कस लागथे, अउ सुबह उठ के घूम देबे त मस्त हाथ गोड़ फ्री लागथे। तो संगवारी हो, ई कोती आए हँव घूमे बर, तो वीडियो ला पूरा देखत रहव। आप मन ला आज का का करबो, ओला दिखावत हँव। तो संगवारी, जैसे कि आप मन ह वीडियो के स्टार्टिंग में देखे हो, सबके सब सेहत बनावत हन कहात हे, तो सही में सही सुबह के मॉर्निंग टाइम में अगर आप मन भी घूमो फिरो तो सेहत बनथे। तो देख सकथो, यहाँ से हमन ह सड़क में दिखाई पड़त हो, यहीं से आथन हमन ह। ओकर बाद यहाँ कंपाउंड हे अंदर, स्कूल के अंदर, वहाँ जाथन घूमथन। ओकर बाद यहीं देख सकथो दिखाई पड़त हे, ये तरफ चारों तरफ घेरा में दौड़ लगाथन। अउ यहाँ पे देख सकथो योगा व्यायाम करे के उपकरण लगे हे, एमे थोड़ा बहुत एक्सरसाइज करथन। अउ ओकर बाद यहाँ पे दौड़े के बाद बैठ के योगा भी करथन यहाँ पे। अउ देख सकथो हरा भरा नज़ारा हे, मस्त खाली मैदान, मैदान में भी कार्य होत हे, आरएसएस कैंप लगे हे, ओकर वजह से हमन मैदान में नहीं आके साइड स्कूल में आथन। यहाँ पे भी बहुत ही अच्छा शांति मिलथे, सुकून मिलथे। मैं आज व्यायाम कर रहे हँव, अउ संगवारी मन व्यायाम करत हे ओदे, एक झन फूल टोरत हे, एक झन व्यायाम करके थक के बैठ गे ओदे, ओदे बैठे संगवारी हो, एक झन एकर हलात हे, बैठ के व्यायाम करत हे हाथ गोड़ ला। बिहने बिहने व्यायाम करे के फायदा रथे बहुत ही ज़्यादा, हाथ गोड़ चंगोरे कस लागत रथे, सुत के उठथन तहन बढ़िया लागथे। अउ ए हरे जहाँ कर हम व्यायाम करे बर आथन, तेकर पीछू तन देख सकथो, मस्त जगह हे, कंपाउंड के नज़ारा हे बढ़िया, स्कूल लइका मन के खेले कूदे के वो जगह करथन बढ़िया। पूरा देखत रहो, अउ मस्त मस्त दिखावत हँव आप मन ला आज का का करेन तेला। घूमे ला त फूल तोड़ रहे हस का? तोड़े ना भाई। तो आज बिहने बिहने घूमे ला त कैसे लागिस? एक नंबर। कहूँ कुछ कहबे का जी? बोल भाई। सेहत के लिए दौड़ना पड़ता है बाबा। कितना बना है सेहत में? 58। 58 किलो मतलब हवस अभी। अब तो दाऊ जी? मैं हाँ 5 किलो वेट कम करे हँव मोर। हाँ, 73 रहे हँव। हाँ। तभी 68 हो गए। 68 हो गया। वाह, हाँ। जोरदार कर दे भाई, देखते हैं जी। ये देखो, व्यायाम करते हैं। 65। 65। 65 किलो हँव भाई। अतना वजन हे, 75 किलो हे मोर वजन। हाँ, तो देखो संगवारी हो, आप मन भी आओ भाई, मस्त सुबह सुबह। शरीर ला व्यायाम करना हे, कर लो। नेचुरली सुबह की हवा हर दर्द की दवा। और दवाई और पानी में ये सब चीज़ ह नहीं होय। और यही सलाह देथँव मैं हाँ सब अपन भाई साथी मन ला 1 घंटा कि मॉर्निंग में समय मॉर्निंग में कम से कम 1 घंटा समय दे अपन। तो संगवारी हो, देख सकथो सूरज दाऊ ह कहात हे, सुबह सुबह जो नेचुरल हे उही करो, ऐसे की कहावत हे। अउ वीडियो देखत रहू, अउ आज का का करेन तेला दिखावत हँव। सो के उठ के शुद्ध हवा खाए के मजा ही अलग रथे। अउ जे जगह योगा करथन, वो जगह का माउंट आमर दिखाए हँव। यहाँ पे आप मन ला मस्त हरा भरा नज़ारा दिखही। ये स्कूल अंदर के कंपाउंड हरे, स्पेस अच्छा हे। मैदान अभी बीची हे, त मैदान में नहीं जाके ये जगह आवत हन। ये जगह देख सकथो, मस्त फूल पौधा, मतलब हर प्रकार के यहाँ पे आप मन ला देसी चीज, मतलब देसी मतलब वही हे, नींबू पेड़ हे यहाँ पे, मेहंदी पेड़। ये करा हमन ह ऐसने योगा वोगा करथन बैठ के मस्त, अउ सबो झने करा एक करा अलग अलग प्रकार के स्टेप में इसी से वाला अउ ऐसे ऐसे वाला सब प्रकार के योगा करथन। मतलब मजा आ जाथे सुबह सुबह करा योगा करे में। अब पूरा कंपाउंड हे जोरदार, एकर कूदथन, दौड़थन, ओकर बाद एकर थोड़ा से रिलैक्स करथन, 1 घंटा कम से कम समय देथन, ओकर बाद इधर मस्त घूमत फिरत जाथन, चाय वाय पीथन, ओकर बाद मतलब इसी रोज के दिनचर्या हरे हमन के, 1 से 1.5 घंटा सुबह सुबह देथन समय। अउ देखत हो, वहाँ देख कूदत हे, भका भक, एक झन भका भक कूदत हे, तो आनी बानी के स्टेप हे भाई, मजा आ जाथे योगा करे के सुबह सुबह, मजा ही अलग रथे। अब जाती बिराती आप मन ला मैदान दिखावत हन, जे मैदान में भी आरएसएस कैंप लगे बोलत रहेन, तो देख सकथो पूरा, अउ क्रिकेट मैच भी होवत हे। देख सकथो यहाँ पे पूरा घेरा लगा हे आधा बीच मैदान ला, अउ सुबह सुबह से ही सब पहुँच जाए थे आरएसएस वाला कैंप वाला मन ह, मॉर्निंग वॉक वाला मन ह। तो यहाँ अभी भीड़ भाड़ चलत हे, कहिके हमन ह अभी साइड में आप ला दिखाएन, वही वाला मैदान में जाके करथन। मिनी स्टेडियम बोलथन हमन ओला, छोटे से मैदान, वहाँ करथन। ए करा अभी दिखाई पड़त होही आप मन ला, पूरा झंडा लगे हे, भीड़ भाड़ हे, मॉर्निंग वॉक, आरएसएस कैंप, क्रिकेट मैच, ये सब चीज़ अभी चलत हे। व्यस्तता हे करके हमन अभी साइड में जाथन। तो ये हरे छुरा स्टेडियम प्लेग्राउंड, काफ़ी बड़े हे, बहुत ही ज़्यादा स्पेस हे यहाँ पे। और यहाँ पे अभी क्रिकेट मैच होवत, तेकर कारण से पूरा घेरा लगा हे, देख सकते हो चारों तरफ से दिखावत हूँ आप मन ला छुरा के मैदान। बहुत अच्छा हरा भरा नज़ारा यहाँ पे भी। यहाँ के मैदान ला एक बार अगर दौड़ देबे तो 500 मीटर के आसपास होथे, मतलब आधा किलोमीटर। एक बार दौड़े से आधा किलोमीटर हो जाथे, तो हमन लगभग चार से छः राउंड, कभी आठ राउंड भी लगा देथन। अब यहाँ से संगवारी हो वापसी जावत हन, 1 से 1.5 घंटा हो गया हमन ला यहाँ। देख सकते हो संगवारी मन अगुवाए हे, ओकर बाद वहाँ से थोड़ा चाय मारबो। ये जिम हरे, अपन देखे हो, ये देख सकते हो चाय दुकान आ गए हैं अभी हमर भाई नीलू के। यहाँ पे चाय पीबो, ओकर बाद यहाँ से सीधा रवानगी घर। तो ऐसे हमर मन के दिनचर्या हरे रोज के, और अच्छा फ्रेश लगथे। तो देख सकते हो हमर साथ में राजू हे, लालू सेठ, और हमर गुजरात के एक झन मित्र हे जो साइड में बैठे हे, वो गुजरात के मित्र हरे हमर मन के। और ये हा यही मॉर्निंग वॉक से ही हमर मन के परिचित होइस हे, दोस्ती यारी। तो संगवारी हो, यहीं से अब हमन ह वापस जाबो घर। तो संगवारी, वीडियो अगर आप मन ला अच्छा लगही ना, तो वीडियो ला लाइक करहू, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अब विनोद चाय बनावत हो कहात हे, देख सकते हो अपन हाथ से आज चाय बनाए बर भिड़े हे। और लाइक करे के बाद कमेंट भी जरूर करहू संगवारी हो, और शेयर भी कर दूहू। मिलथन आप मन ला अगले ब्लॉग में नया वीडियो के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।